सुदर्शन ल भेज दिस, सुदर्शन ह घलो काटे बर डर्रात हे। ए बाबा, ये देख दिही त आगी बर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त सती माता के लाश ल धरे हे ना, त सुदर्शन ओला धीरे धीरे, हाँ, कुटका कुटका काटिस ओला, 52 टुकड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 52 टुकड़ा काट दिस लाश ला। अउ जे जेकर गिरिस ना, उही शक्तिपीठ बनिस। कइसे? हाँ। ये आँख गिर गे नैना देवी, दांत गिरी दंतेश्वरी, हार गिर गे मैहर बन गे, हाथ गिरिस हिंगलाज बन गे। कइसे? कामाख्या देवी, नैना देवी, कांगड़ा देवी, ये सब शक्तिपीठ हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सती माता के, हाँ, ओकर शरीर हे, जे जेकर कट कट के गिरिस, उही ह शक्तिपीठ बनिस, 52 शक्तिपीठ, 51 शक्तिपीठ अभी भारतवर्ष में हे, अउ एक ठन शक्तिपीठ हा, हाँ, पाकिस्तान में। ओ दारी वहू भारतेच रिहिस गा, अउ ओमन बांटा होगे तो हमन तेला का करही? भगवान थोरे बांटा करे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन हिंगलाज कथन, हे नी? अउ मुसलमान मन ओला नानी हज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी उच्च हे, हिंदू बर बदले, न मुसलमान बर, न ईसाई बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धर्म परिवर्तन में मरत हन। कइसे? हाँ, पीयूष के नाम से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह धर्म परिवर्तन में मरत हन। ये दे अच्छा हे, अच्छा देवता हे जी, ये दे अच्छा हे, त का हमर में नइ हे? देवता तुहिच हे का? 33 करोड़ देवी देवता हे, अउ एको ठन पीकी फूटत हे, अउ ऊपर हा। जतका दिन ले सुनत हन, उसने कथे, 33 करोड़ देवी देवताय नमः स्वाहा। एको घांव कथे का 32 ने त आई नहीं, 34 कही के, 33 कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हिंदू बर बदले न मुसलमान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम अलग हे, काम एके हे दादा। हाँ, मैं दतार में जाथों, कुरुद में। हाँ, कीर्तन में जा रहूं, बिना नहाए खुसर देथों मैं। ते मन ल रोक के बता, तब बताहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ठंडक दिन कीर्तन, अब स्वेटर लगे हे, टोपी पहिरे हन, बिहनिया के बेरा आए, अउ उसने खुसर देन। जाग बइठे ना आघू में, जे देखे ते, "ए टोपी लगाए, नी नहाए का?" कथे। हाँ, कोनो कुछ नी बोली। आघू में बइठे रहन, दिन सदल पानी, ते कबे तब मैं बताहूं तोला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अरे मने चंगा कठौती में गंगा, कथा बोले ल गे रहेन का, हमन कहीं वा शराबी जुआरी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पाँव परेन बइठेन, उहाँ पूछे मैं हा, ओ हाजी ला, हमर में पुजारी कथे, ओकर मन में हाजी कथे। त मुसलमान मन के ओ रथे नी दतार में तेला, ए बिस्मिल्ला कथो ते काय जी? अइसे कहेंव त ओ बोलिस, "वाह, तुमन बजरंग बली कथो तेल बिस्मिल्ला कथन महाराज, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा वाला हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बंजारी बाबा कथो ते काय? कथे तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादी अम्मा कथो ते काय? ओ टंकी में पानी भर रथे, ओमे दादी अम्मा लिखाय रथे। सब झन बलाभूत मन जाय उहाँ गा, ओ दतार में जाबे त एक हाँसी एक मरा। ओ तो रोवत रथे, हाँसत रथे, मैं तोर बड़े दाई हों, तोला खाहूँ कहात रथे। उहाँ देखबे ते हाँसबे रोबे घलो, नी बाँचो बाबा, मेरे को जरेगा बाबा, कहात रथे ओ पानी। मैं केहेंव, "ये गरम रथे का?" कहे, "एक दिन छुए हों गा अइसे, ओ तो ठंडा।" ओला देखत रहे, "हाँ जी, तुँहर बर गरम नी होय महाराज, ये बलाभूत बर गरम होही ते।" त पूछेंव, "ये दादी अम्मा कथो ते काय? का देवता हे?" कथे, "तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जंजीर कथो ते काय? ओ बोइर रूख हे बड़े जान ऊंचे। अउ सिकला बंधा, ये जंजीर कथो ते काय? कहे लगे, "तुमन गोर्रैया कथो कोठा म तिहरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? ताऊ कोनो बदलत हे? देवता तुहिच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। राम कहो या रहीम, हे नी? हाँ, ओमन रहीम कथे, हमन राम कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नियम अलग हे, बात अतकी हे। ओमन पक्का विश्वास करे हे। चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम? एला बता दे कि हाँ जी, बेंजो वाला है। राकेश, हाँ, ओकर ओर से 50 रुपया। अब चलत रथे ततका जुवार एला बता दे करो, ये समझ जाही। काबर टनन वाला हे, इशारा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज के वो सती माता के लाश समाप्त होइस ना, तब विष्णु जी प्रकट हो गे। अब विष्णु जी, हाँ, कहे लगे, भोलेनाथ, दुनिया का आधार हो आप, कइसे? अब आपे भजन नइ करहू त कइसे बनही? ये दुनिया तुम चलाने वाला हो। अब दुख हो गे त हो गे, माता बीत गे, लेकिन आप ला दुनिया के संरक्षण बर भजन करे ल बइठना पड़ही। शिव जी कैलाश में आ गे अउ जोग बइठ गे दादा तपस्या में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तपस्या में बइठे हे। हाँ, कई बरस बीत गे तपस्या करते करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में अयोध्या में राज करत हे राजा सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दू झन रानी, अउ दू झन रानी हे तेकर बाल बच्चा नइ हे, का करे? हे नी भगवान, हाँ, भोलेनाथ के याचना करे बर दोनों रानी, बड़े रानी बड़ा सात्विक विचार के रिहिसे, अउ छोटे रिहिस ते हिजगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चले लग गे, कांसीपुरी जाबो वो, अइसे किहिस तब तो कांसीपुरी, हाँ, चले लग गे पद यात्रा भगवान के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में। गाँव न वो शंकर जी के दरबार हे। कइसे? अभी तो अब्बड़ उपास हो माता मन पशुपतिनाथ के। मोर तो चार सम्मार हो गे हे, एक अउ बाँचे हव, पाँचे सम्मार के ठेका हे, तहन अउ नइ करत। कोन बताथे मन ला कथों मैं? कइसे? पाँचे सम्मार के तहन अउ नइ करत, जीवन भर पूजा करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ उपास हे, दुए साल होथे उपास ह छूटे हे ते। कइसे? कम उपास हे गा 2 साल के पहिली? कइसे? बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? तहन ओ बेटी ल फोन करत हे, लुगरा उगरा लान देते बेटी, मैं उपास रहूं तोर से। त ऊंचे नी ले डारबे वो कथे, नी रे, तोर लेके भेजवाबे। वो दमांद मन अल्लर हो गे, कोन बताथे रे सारा मन ला रे, लुगरा कपड़ा अमरई में। वो लुगरा अमरई में वो दमांद मन अल्लर हो गे। कइसे? कम चलिस हे उसने लुगरा अमरई हे। हाँ, ओकर दुख ल नी भुलाय हे, हाँ, बेटा उपास। ओकर दुख ल नी भुलाय हे, बेटी उपास। ओकर दुख ल नी भुलाय हे, लझरंग ले भांची भांचा उपास कूद दिस। कइसे? अउ तीजा ह फेवरेट हे तुंहर। तीजा ह आधा रात ले करू भात खाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, नी जानत हव। करू भात खाय ल जात हन, थल लइका ल कही। तोर कर पटक दिही अउ रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही ते बने रही गा? आधा रात ले करू भात खाथे अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। बिहनिया कन तिजहारिन मन वो फुंदी के माछी ल खेदे ल नी सके गा। हाँ, वह 10 से लटपट 10 बजे उठाथे, दूसरा बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, करत, एती जमाथे छे। काय बहिनी कथे, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, उन कहाथे। देख, फेर कोनो कोनो नी बनाय सकत। कइसे? लट्टे पट 1 बजे मुखारी चाबथे। 1 बजे मुखारी चाबत ददा, तिजहारिन। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारिन खटिया म पलट। अउ ओकर भाई कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे। "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत हे, रोगहा कहाँ के उपास हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल रथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से भगवान राम के अवतार होथे, कृष्ण के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय, कतरा खाय त ठेठरी खाय, रथे तो बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे होथे नहीं सफल उपास धास। ए ददा, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मन उपासना धारण करे, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। राजा सगर साथ में दू झन रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रहय हिजगही, हाँ, बड़े ल देख के छोटे हिजगही रहय, सऊते कही के। हाँ। अउ पूजा करिन गा शिव जी के दरबार में, कांसीपुरी में बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाव त बड़े वाला घंटा, हाँ? अब मुंह ढांक के पूजा करना चाहिए, माता मन के मर्यादा, अइसे मुंह ला ढांक। अब पूजा करे ल जाथे, ते मन अइसे थारी ल धर के जाथे, अइसे। तहू मन जाथो पूजा करे ल, तइसे जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कही, ए दे, कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बनाए। रेंगबे तब अइसे, अइसे करबे, अइसे, अइसे। जे रेंगही ते अइसे, अइसे करथे। हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट, ए दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। इच में नींद हे दाई ददा हो। अउ इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद पारबे कही। 10 साल ले नींद नहीं पारे, भोरहा मत रहबे। ये तन ला भगवान अनमोल बनाए। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। आही, सुता कही कथो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। ई हरे का इड़ा साग दीते हैं। तागा, ये छेव छेव में हे ते मन दूधी दोना झेले हे दादा। अब खट्टा हमर से नहीं जमे, त मैं एला देखे, मोर बगल में, ओ गुरुजी के बगल में ये, है नहीं, अब इड़ा ला देखी तहन। अउ आगे का हो? हाँ, ले, ले बैठो। मैं चल देथे, कहात रहेंव गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आके अब बात खतम करो, जाए रहते तब बताए रहते हैं जी, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाए ते काय, माता जी चंदन हे, आप मन लगात। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। चिल्लाव झन ना। वाह। देखो, है नी? मर्यादा ल बना के रखो, तब ठीक है, है नी? हाँ, उमर कम से, तऊ बड़े बड़े तुंहर ददा के उमर के बइठे हे, ओमन नी चिल्लात हे, अउ ते चिल्लात हा। ये तो सब बात है, पढ़इया लिखइया लइका मन थोड़ा सावधानी से रहो। नाचा नहीं हो भैया, नाचा में चिल्लाए जाथे, है? शांति बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव, दू घांव समझाथों, ओकर बाद बांध ढीलथों मैं। सही नहीं? हाँ। तुमन पहली जनवरी रामा बंजारी के देखो, रमन ह पाछू में बइठे। है नी? मैं नेता के बड़े नेता हूँ, भिड़ गए तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म शांति बनथे ना, सबो झन चिल्लाबो तो फिर का मतलब? ये रे, शांति बना के बैठो। हाँ, हल्ला गुल्ला बंद करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा में शांति हो तब। अब विवेक से बोलबे, कोन जनी का बोलत रहे ना, वो कर चिल्लई तहन फिजूल के बात बोले लाग गे ना। ये सब बात है भाई, वो प्रवक्ता कतका हिसाब से बोलत हे, तेला वो जानी। हजारों आदमी बैठे हो, एक शब्द अगर गलत हो गे तब बनही? अभी गेड़ा धर के आ जाओ, तो इसने कहे रहा है जी कही। अब शांति बना के बैठो, आनंद लेना है, चुप बैठ के सुनो जी। अब चिल्लाहू ते में थोरे बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू टीप नाक ले सरेर थे चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन तोरे जी जीवन की मुक्ति हे। तब चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दगा न देगी, भगवान दगा न देगा। धरती दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक करके रानी का आंख से आंसू बरसे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी, अब बड़े रानी आंसू टपकइस ना, हाँ, तो शिव जी प्रकट हो गे। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। प्रकट हो गे भोलेनाथ महाराज। अब प्रकट होइस नहीं त गला म सांप हे ददा, त्रिशूल धरे हे। रानी हाथ जोड़िस, भोलेनाथ, बड़ा दया करेव, दर्शन दे देव। जीवन में एके ठन लालसा हे, मोर गोद ला थरिया देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जा, मोर आशीर्वाद हे, तोला पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र मिलही किहिस तब तो, हाँ, निकल गे, आनंद हो गे मन ह गा। त ये हिजगा में ये चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे सउत, अब वो गिस त वो पाँव परिस, महाराज, महूँ ल वरदान दे, हे नी? तब मैं पुत्र के वरदान दे हूँ, कथे महूँ ल दे। अब एको कनी नी, त कइसे? 60,000 बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000, एको कनी हे, 60,000 पुत्र मांगिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जा, मेरा आशीर्वाद हे, मिलही। ए नानमुन बात, एको कनी लोग लइका मांगे पहिली के मन। 60,000, रावण के के झन बेटा? 1 लाख। दुनिया में काकरो लइका नहीं रहिस उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती, अउ डेरोठी में दिया बरइया नहीं बाचिस। काबर? दूसरा के माईलोगन ला चोरा लिस तेकरे बर। नानमुन बात हे, अइसे एक गलती करबे तेमे वंश सब विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र मिलही, जा मेरा आशीर्वाद। आशीर्वाद दे दिस, अब आगे गा, हे नी, अइन तब तो छोटे रानी, हाँ, 60,000 पुत्र पैदा करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी, आजकल के मन तो छट्ठीच करे मर जातिन। नी, प्रेम से बोल शीतला मैया की जय। त गा, राजा सगर के राज हे जी। हाँ, बड़े रानी के एक पुत्र होइस, तेकर नाम दिलीप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 अउ पुत्र हो गे, लइका मन सज्ञान हो गे, त जग्ग करिस राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग्ग करिस हे, हाँ, त कामधेनु गैया रहे उहाँ, जो इच्छा करे तेला पूर्ण करे कामधेनु गैया। आजकल हमरो घर मन में सब निवास करत हे गौ माता, पहिली देवलोक में रहय वो। कइसे? त अयोध्यापुरी में, हाँ, कामधेनु गैया रिहिस हे, ओला, हाँ, वसु मन, अष्ट वसु मन चोरा के लेगने वाला रिहिस। हाँ, जग्ग चलत हे ती चोरा के लेगत रहय। कइसे? अउ लेगत रहय तब कइसे खोजवइन गा, 60,000 ओकर पुत्र हे नानमुन हे, सब खोजे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्ट वसु मन कथे पकड़ा जबो रे ददा। तब, हाँ, कपिल मुनि तपस्या करत रहय। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या करत रहय, तेकरे पाछू में बांध दीन। अउ अष्ट वसु मन भाग गे गा। अब ये चोरी करे के, एकरे बदनाम होही कहिके तपस्या में बइठे कपिल मुनि। 60,000 लइका मन आइन अउ कहे लग गे ओला, कइसे? अई चोर बन के, अई इहाँ तपस्या में बइठे, चोरी करके हमर गइया ल चोरा ले। ओला कोचक दिन, हुदर दिन गा, तपस्या में बइठे रहय कपिल मुनि। 60,000 लइका मन खड़े हे, पट ले आँखी ल उघार के देखिन नी, भर भर ले आगी बर गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका जल के राख हो गे। अरे, अकारण हमको, हे नी? हाँ, दोष लगाते हो। हम किसी का सामान चुराए हैं क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख होगे 60,000 लइका मन। हाँ, आइस सगर राजा दिलीप, पाँव परिन महाराज, हे नी, मोला पुत्र दे रिहिस शिव जी हा, जल के राख होगे, अब कइसे करों एकर पितृ तर्पण करे बर? तब कपिल मुनि कथे, सुरसरी के आराधना करो, गंगा के, वो देवलोक में हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा ही तब तर्पण करबे ना, हाँ, तहाने मोला आत्म शांति मिल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कल राजा सगर, हे नी, हाँ, तपस्या में लीन होगे, सगर बीत गे, त दिलीप बइठ गे, दिलीप बइठिस तेकर बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पीढ़ी होगे तपस्या करत, गंगा प्रगट नइ होथे ददा। भागीरथी तपस्या करिस ना, उही कर गंगा प्रगट होए लग गे। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा प्रगट होके कहे लगे, भागीरथी, मोर तपस्या से, तोर तपस्या से प्रसन्न हों बेटा। हाँ, का चाहिए? कथे, माँ, मोर 60,000 पुरखा मन हा तरपत हे पितृ तर्पण बर, त तें, हाँ, धरती लोक चल। कहे लगे, बेटा, मैं देवलोक के हूँ। कइसे? अउ इहाँ ले गिरहूँ नहीं, त धरती भोंगरा हो जाही, पताल लोक चल दूँ, त तोर पितृ तर्पण कइसे होही? त कइसे? मोर बेग ला रोकइया खोज। कइसे? हाफ डेम बना किहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बेग ला रोकइया खोज बे जा। अइसे किहिस तब तो भागीरथी ल दुख होगे, हे भगवान। अब तपस्या में प्रसन्न होगे, तकर रोकइया खोजे लागे। कोन जनी कोन रोकही कोन। त सबले पहिली ब्रह्मा कर पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, भागीरथी पहुंच गे। प्रणाम ब्रह्मदेव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आय हस? अइसे किहिस तब कहे लग गे, महाराज, गंगा जाय बर तैयार हो गे हे, लेकिन ओ धरती में रोकना पड़ही ओकर बेग ला, त तें रोक देते। ब्रह्मा कथे, मैं कमल फूल में बइठे हूँ, कइसे ओकर बेग ला रोके सकहूँ पुना पानी के? कइसे? हाँ, मारही हिलोरा, कमल फूल टूट जाही ददा, मैं मोर ठिकाना जम जाही। मैं नइ सकों, त कोन रोकही? कथे, तें विष्णु जी कर जा। अब विष्णु कर पहुंच गे, विष्णु जी कथे, हाँ, महूं नइ सकों ददा, काबर छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाय हूँ सांप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महूं नइ रोके सकों। त कोन रोकही? कथे, एके झन हे वो अखमुंदा, अउ वो हव कहि दिस ते बन गे, अउ वो नहीं किहिस ते दुनिया में कोई नइ रोके सके। भागीरथी निराश हो गे, हे भगवान, अतका तीन-तीन पीढ़ी हो गे मन तपस्या करत हंव, अउ ये गंगा, हाँ, मृत्यु लोक में नइ जाही, त मोर पुरखा कइसे तरही? कहिके शिव जी कर पहुंच गे। शिव जी समाधि में बइठे हे ददा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 हर हर महादेव। शिव जी समाधि में बइठे हे, माला धरे इसने राम राम जपे के माला। हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाव थोरे जपबे। भजन करत हे। शिव जी समाधि में लीन हे, भागीरथी जाके वो त्रिशूल खड़े रहे, तेमे टेका दिस एला। पथरा ल मढ़ाइस, ओमे चघ गे, अउ एमे टेका हे ददा, ते नहीं कबे त मर्डर होहूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिरी उपाय ना, शिव जी बट ले आंखी ल उघार के देखथे ते, वो त्रिशूल में चघ गे हे ददा, हद्दे में टेका हे। हाँ, ते नहीं कहे त इहिंचे मर्डर होहूं, अब ते जान। हव का? शिव जी कथे, त कारण ल बताबे त हव कहूं जी, जबरन के। नहीं ते हव का? मोर दुख ल हरबे। कथे, ले रे भाई, उतर, हव, उतर। का दुख हे बता? कथे, गंगा प्रगट होए महाराज, ओकर बेग ल तोला रोकना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, बस अतकीच बात हे? अइसे किहिस गा? जा गंगा ल कहि देबे, मैं रोक दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी खुश हो गे, जय हो भोलेनाथ। अउ पहुंच गे गंगा करा, अउ गंगा ल कहे लग गे, गंगा, हाँ, ले गिरब, त कोन रोकही? अतका जल्दी ते डेम बना डारे? कथे, हव। कोन रोकही? कथे, शंकर जी। वो गांजा मांजा ल पी के तोला हव कहि दिस होही, भुला जही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, उंकर चिलम वहां रोड के नहीं, ये टीचरी चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही अस खसई खांथे, अबक तबक मर जही कारे कहे गले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार। हाँ, भगवान शिव जी के बारे में बताए लग गे, वो गांजा मांजा पीथे, वो फोकट के हव कहि दिस होही, भोरहा मत रबे। तोर पुरखा नी तरही, मैं पताल लोक चल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी गंगा बर डेम नी बने हे, गंगा बांटे के शुरू कर दिस। अभी भाव शंकर जी रोकेच नहीं ओला, नहीं का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले पियो, बरा त खाए हो, कैसे नहीं पीहू? पानी झींकत हे बरा हे। वो देख ना, मैं उसने चे, ये होई तान ऐसे चूहा खी वाला ऐसे कर कर। तहान वो तमाशा हो गे, नहीं त काकरो आँखी में से छींक। लइका मन के उसने तो हे। चुप रह। हाँ, शांति से बैठो। चुपे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी का फेर आगे भागीरथी। भागीरथी कथे, "कैसे? सही सही बतान भोले महाराज, रोकबे धुन नी रोका।" त हव त केहों का जी, लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों। कैसे? ऐसे किहिस नहीं गा, गंगा कहाथे उसने, कैसे? वो गंजहा ए, गांजा मांजा ल पीथे, हव कहि दिस होही। ऐसे किहिस नी, तब तो शिव जी कहे लग गे, "जा, वो पूरा अपन बल से गिरही, कतका ओकर बेग हे तेला, मैं रोकहूं, जा, जा कहि देबे," किहिस गा। भागीरथी जा किहिस, "हव, चल गिर।" वो कहाथे किहिस गा। अब भागीरथी आगे कैलाश, अब गंगा तैयार होइस ददा, पानी पूरा गिरही ते एको कनी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर ले गिरथे, त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। भजन वो, वह डोकरा जमाना गाना ये है, ओल्ड गाना है, सब लोग भजन करना है। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। कोई कोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। तुहार। गर, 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 ची, हाय, बादर गरजे लग गे ददा। अउ जब पानी, संहार पानी शुरू होइस नहीं, हाँ, भागीरथी कथे, "कइसे करही ददा, अभी बइठे छे रोकइया ह," कहात। ओती गंगा तैयार होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बादर बिजली मारे लग गे जी, चिड़ी, ढाय। पहिली अब्बड़ बादर गरजे, हाँ, अब्बड़ पानी पूरा आय, अउ पहिली पूरा आथे तेमे मच जाय। वो सब मटेरियल बोहा के आथे, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर खेत ह नंदिया के ओ पार हे गा, पहिली पूरा आ गे। अब ओ पार जाना रहा हे, रापा ओ पार हे, दूसरा खेत में कमाबो कही। अब पूरा बढ़ गे त हमर हिम्मत नइ होइस। तब एक झन ल कथों, "जा न यार सकबे ते," ओ रहे चंदवा, ठक ठक ले ब्लास्ट हो गे रहे। हे नी, मैं चल दूं महाराज किहिस, अउ कूद दिस गा। अब जइसे कूदिस हे, अउ नहाके बर नहाक गे भाई, खर्रा मारत रहे तेला। बुड़े बुड़े, अउ नहाक गे, अउ खंड तीर में, हाँ, फक ले उफलाइस गा। फक ले उफलाइस त चीला असन चप ले माड़ गे में। अउ ठंडा लागिस होही, काबर चुंदी उंदी नइ हे, अउ ब्लास्ट हो गे चंदवा हे। अइसे छीस होइस। फेर बुड़िस ओहा, हे नी? अउ गिस ओ पार, त कायल से टमड़त रहे भइया, केहवाई त। अब भाई के झन पूछ भाई, सब आत रथे जी, पहिली पूरा में नइ जाना चाहिए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बादर घेरे लग गे, बिजली चमके लग गे, गंगा गिरे लग गे ददा आकाश मार्ग से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ गंगा सवार होइस नी, शिव जी उठ गे अउ कैलाश में खड़े हो गे, हे नी? भागीरथी ल कथे, "एकर झारा रे, जा, पानी पूरा के बात हे," किहिस। ओ धुरिया म चल दिस भागीरथी। अउ जइसे गंगा गिरत हे नी, जटा ल बगरा दिस ददा। ओ तो बिजली चमकत हे अउ शिव जी जटा अउ श्वेत गंगा कहाँ देखे ल सके? भागीरथी के आँखी चौंधिया गे। गंगा अपन बेग में आत हे, हैं? श्वेत गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओ शिव जी के जटा घन घोर, ओ बगर गे, अउ बिजली मारत हे, आँखी चौंधिया गे, भागीरथी कहीं नइ देखिस। चम ले गंगा अइसनी, साट ले बांध दिस, अउ कोचक दिस जटा ला। अउ आके बइठ गे, बूंद भर पानी जमीन में नइ गिरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बूंद भर पानी जमीन में नइ गिरिस, शिव जी आके बइठ गे, भागीरथी देखिस, या, ये गंगा गिरत रहिस ते कहाँ हे बबा, ये तो कोनो कर भोंगरा नइ होय हे, न भीजे नइ हे, ये गिस ते कहाँ गिस? अब ये संभाल दूं किहिस, एकर जटा सूखा हे कहात हे। शिव जी के जटा तक नइ भीजे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आके बइठ गे आसन में, भागीरथी ओ कैलाश ल खोजे, कन्हो कर तो भोंगरा होय होही, ये पताल लोक चल दिस ते, ये नइ सकिस रोके ल तइसे। भीजिस नहीं जटा ओकर, 6 महीना ल गंगा उहाँ घूमे ल लग गे, भुला गे रद्दा ल, कति आई, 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 कति जांव दई के। ओला अहंकार रहिस ना अपन बेग के। शिव जी जटा म बांध दिस, त अइसे जटिल जटा हे शिव जी के, ते पानी नइ निकल सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजो काल कई झन जटा वाला आथे, शंकर जी निकले हे कथे, चल तो एक लोटा पानी रोक के बता, शंकर जी वाला जटा हे ते। कइसे? ओ जुहा वाला जटा हे, भोरहा मात्रा में। ओ कोरना ओ रब बंद कर दे, ओ जटा बंधा जाही। एक दिन नइ कोरबे तिहाँ लट्टी ल फोरन लागथे कथे नहीं दाई मन। कइसे? हाँ, हमर लंबा चुंदी तब जानथन। ओ तब बट उठे छटक देथों मैं। जटा वटा नइ चाहिए हमला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दू दिन झन कोर तो लट बंधाय के शुरू हो जाही। तेल चप चप पानी में भीज गे, चप ले बंधा गे, अब कहाँ कुहाँ? काय जटा हे? जुहा बइठे हूँ, गंगा नइ बइठे ददा। शिव जी जटा म गंगा बइठे, पानी नइ निकले सकिस, अतका जटिल गंगा, हे नी? भोलेनाथ ल निवेदन करिस, मालिक, तब मोर पुरखा कइसे तरही? ओकरे बर मैं गंगा ला ए इहाँ बलाए हूँ, ते जटा म बांध दे हे, तब कइसे बनही? त एक कनी खोलिस शिव जी, एक कनी, उही डहर ले बका पुरकथे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फोटो म देखू गंगा पुरकथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर ले भागीरथी के पुरखा ह तरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। का नाम? मृणाल और मांडवी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो भजन करो ताली बजा के, हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद। ये कइसे गम गम करथे हे? हे? हाँ, वोल्टेज के का? प्रेम से बोल दुर्गा मैया। सब लोग भजन करना हे, कथा म ध्यान हे नी? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला। का नाम हे? उर्वशी? वांशी? वांशी तरफ से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री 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 राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के जटा से गंगा निकलत हे, भागीरथी, हाँ, खुश हो गे, हे भोलेनाथ, आज मोर पुरखा तर जही। 60,000 पुरखा तर्पण बर तरपत हे, उही गंगा के तर्पण करिस कोन? भागीरथी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है। हमन ढिलन का गंगा। अइसे सब ला ताली बजाना हे जोरदार। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उही गंगा से तर्पण करिस भागीरथी, अपन पुरखा ल शांति दिलाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही गंगा आहे तेमे नहाथन, पियाथन, है नी, कोई पूजा पाठ करथन, वो गंगा सुरसरी ल नी आतिस, शंकर जी नी रोकतिस, त आज गंगा ल पातेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही का नाम पड़ गे गंगाधर। प्रेम से बोल गंगाधर महाराज की जय। शिव जी बइठ गे तपस्या में, समय बीतिस, भगवान के दया अइसे, सती माता मरे रहिस ते जनम ले डारिस ददा, है नी? साधु संत मन रिश्ता जोड़ दिन, शिव जी अउ पार्वती के विवाह होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विवाह हो गे त नावा नेवा नी लानिस गा शिव जी। अब लेवा के लानिस हे त ओकर संग गोठियातिस बतरातिस। कइसे? हाथ के पानी पीतिस त का होतिस? त आँखी मूंद के बइठ गे तपस्या में। पार्वती एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा। पहिली के मन घर कुरिया ल नी देखे, न दूल्हा ल नी देखे। पहिली के मन दई ददा जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिताय, रहत एमे छर्रा ए धुन पड़वा ए कहिके नी देखे। पहिली के दुल्ही मन कहाथे सुकुरदुम हो जाथे। कइसे? हाँ, डोकरी दाई मन ल पूछो, ओमन सीनियर हे, बताही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नी देखे, दई ददा ऊपर विश्वास रहय जी, जइसे, हाँ, धरा ओकरे संग जीवन ल बिताय। आजकल बड़ विचित्र हे, टूरा मन ल कहना जा रे, उहाँ खपरी में छोकरी देखे हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। हाँ, टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही, तोरे लग पहिर के निकलही, कोट, जींस वींस सब लीजिए, चाहे कथे, जोरदार हे, मरबे अजरहा, काम बुता नी सके। हमन किसान आदमी हे ना, धान बदौरी नी चिन्ही त कइसे करबे? हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती लेवा के लानिस हे, न गोठियाइस नहीं, न बतराइस नहीं, ददा हाथ के पानी नी पी, एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा, हाँ, न घर, न कुरिया, न कहीं नहीं, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। त बघवा गोठियाही समझ आही वो, हाँ कही ते। बघवा हाँ भई हाँ, बइला हाँ हाँ कही, सांप ह सों भई सों, अउ कोकलेन ह त नीच गोठियाय। बिछी, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे। पार्वती कथे, हे भगवान, संसार भर के माईलोगन मन के इसने दूल्हा डउका हो जाय, ते करम फूट जाय। हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर हो जाय। पति नी गोठियाही त कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, त दू ठन संशय ओकर मन। जटा म देखिस त एक झन माईलोगन बइठे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय नाम? वो चिंगम खात हे, काला बताही? हाँ, नोनी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती पूजा करे ल जाय शिव जी के नहीं, त ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे हे। कइसे? हाँ, नारी जीवन में, हाँ, वो जटा में माईलोगन बइठे हे। देख, सब ल सहि जाही माता मन गा। तीन जुवार के खवइया हे, ते दुए जुवार खा ली। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे यार, हम दू जुवार खा के निपटात हन कही। पांच ठन साड़ी पहिरइया हे, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दिही। गरीबी परिस्थिति बहिनी, हम देख के चला लेत हन कही। सोन चांदी पहिरइया हे, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अउ नारी के जीवन में अउ नारी आही त सहिबे? अभी कइसे सीट ले कर देव? सउत आही त सहिबे का कथे? नारी के जीवन में अउ नारी आही त कइसे? पार्वती, हव, देखे लग गे शंकर जी के मुड़ी में एक झन अउ माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बर घुसिया गे पार्वती हा, अई, हमला लेवा के लाने हे, या घाघ बुकिंग कर रही थी, हमला कार बर बिहाव करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन अउ मन में शंका, कइसे? ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई? एला गोंदा फूल के माला नी मिलिस वो? संसार में धतुरा फूल के माला ल पहिर लेतिस। त ये का कुकुर मुड़ी, एक बेंदरा मुड़ी ल पहिरे हे, संसार में हमर बेइज्जती करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कब आँखी उघारे, अइसे कहि के, हाँ, पार्वती ताके लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी के समाधि टूट गे, अब बट ले आँखी ल उघारिस नहीं, हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती। अब पार्वती कहे लग गे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे। का संशय वो? ए मुड़ी में बइठे ते कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघाघ बुकिंग रही ते हमला शादी करके का लाने हे? त कहि झगरा शुरू कर दिस गा। पार्वती ल कथे, अब तिही पूछ ले न भई कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हाँ, तुषार मानवी की तरफ से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिही पूछ ले किहिस, तेखर करेजा म तो आगी बरत रहा। कइसे? कहे लग गे पार्वती, कस ओ बहिनी, नारी जीवन ह पति चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म चघ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते? अइसे किहिस तब तो कहे लग गे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ। प्रेम से बोल गंगा मैया की जय। मैं त्रिलोक पावन गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। वो तो करेजा म आगी बरत हे पार्वती के। ते कोनो गंगा हस, वो नी समझे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये गंगा, वो गंगा कथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कोनो गंगा हस, वो गंगा, मैं दुनिया म तोल चैलेंज देत हूँ। कइसे? मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया म तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हो, हो। ठन गे गा बात दोनों झन में। माता मन झगरा होथे नहीं, त रट रट ले फोरथे एला अइसे। इही मन सके हमर पिराथे। वो एक दिन भर में एक घांव फूट गे छोकरा मन के ते अब्बड़ हे। अब ये मन 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूट जाथे। काबर वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे, इसके। हे नी? वो झगरा होही त रट रट ले फूट जाथे भाई। त पार्वती अउ गंगा में विवाद होगे, हो, अइसे गंगा प्रकट करहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कथे, फोकट के चैलेंज झन कर। अइसे किहिस, शिव जी कथे, अरे हटाव न पार्वती, कथे, तोरे सती तो हे, सब झंझट करवात हस ते। ये का मुड़ी के माला हे वो? अउ पहिरे हे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मुड़ी के माला हे? अइसे किहिस नी, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे, संसार में हमर बेइज्जती करत हव। तोला अउ कहीं गोंदा फूल के माला नी मिलिस, धतरा फूल ल नी पहिर लेते, त दुनिया म कहत होही पार्वती घर वाला, ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई, भूत ल जागथे धुन परेत ल, का मंतर जपथे, संसार में हमर बेइज्जती नी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरात गे त घरो घर कपाट लग गे, इसने कोनो दूल्हा छोकरा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में हमर बेइज्जती कर दे। शिव जी कथे, पार्वती, हाँ, जानना चाहत हस काकर मुड़ी माला ए तेला? जानबो कहिके त पूछत हन, अइसे किहिस वो। तब कहे लगे, सुन, ये कुकुर के मुड़ी के माला नी होय, न बेंदरा मुड़ी के माला नी होय, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। पार्वती कथे, त मिहिच जनम लेथों, मिहिच मरथों, अउ ते नी मरस? का पी डारे? दू बूंद जिनगी पोलियो ड्राप पी डारे हस का? अइसे किहिस गा, पार्वती ल कथे शिव जी हा, राम नाम अमृत पान करे हंव पार्वती, एकर सेती मोला मौत छुए नी सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती रोए लगे, मालिक, मोला मरे जिए के कलश में छोड़ दे, मोला प्रेम नी करा तब तो छोड़ दे। ते कार रोथस ओ? कथे, रोबो नी, हमला मरे बर छोड़ देबे त। कइसे? मोला प्रेम करते महाराज, ते महूं ला अजर अमर बना देते, कहिके शिव जी हा ला कहे लग गे, अरे राम नाम का चाहनाच नहीं किया, अउ बिना मांगे कोनो ल थोरे दे देबे कहीं गा, मांगही त देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती कथे, अब तो मांगत हों महाराज, अब तो बता दे। तब रामचरित मानस ला, हाँ, शिव जी पार्वती कर रखे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। अरे रचि महे निज मानस राखा, रामा सिया रामा। रचि महे